ले, के आ गया रे? मैं आ गई। सुधरेगा कि नहीं सुधरे? के बात होगी? जब बैठ तै जा पहले, हाँ? के बैठण, बैठण ना आई म्हारै। फिर और के करण आई है? तू सुधरेगा कि नहीं? नू बता दे मन्नै, जीण देगा कि नहीं जीण दे मेरी ननद नै? क्यों, मेरा के बिगड़ रहा है? मैं तो ठीक सूं अपनी जगह, उसनै समझाया करो ना तम। उसनै के समझावां, हैं? उन आवे के है, चार बै बोलूं जब जाके एक बै काम करे सै। सिखा दी तो नहीं यार। इतनी कमी नहीं काढ्या करते, ठीक है? तीन बहू घर नै, तीन छोरे घर नै, शरमा ल्यो किमे, कितने बड्डे हो रहे सो। तो इसनै समझाओ किमे, इन्नै कुछ लखण सिखावे ना, अर तो तन्नै आज आड़ै आकर न्यू ची ची नहीं करना पड़े, समझ गई? बोल बाली जा, ले जा इसनै, जा, मन्नै कोनी अच्छी लगती। क्यों लेके जाऊं? थारी छाती पे छोड़ूंगी इब्बे तो, ठीक? और बात सुन ले, ढंग तै राख तो ना राख ले, ना तो ना बवाल कर दूंगी, तो समझ में नहीं आओगा। के हाल कर देगी तू? और के तन्नै कर दिया किसे का? नहीं, प्रधानी छोड़ दे, के परणे नै गेर कै ना छाती पर चौड़ा होकर चालै है, कोई इज्जत ना सै तेरी। तो मैं तो चौड़ा था, और चौड़ा ए सूं और चौड़ा ए रहूंगा। तू रुक जा। कर लियो किसे पे मेरा बाल भी बांका होता हो तो। के चाहवै है तू? इन्हें सिखा के के सोचे है, ये के कर लेंगे? मैं टस तै मस नहीं होऊंगा, क्योंकि मैं अपनी जगह ठीक सूं। तू समझ जा। क्यां का ठीक सै तू? लुगाई का मार के नै शेर बण्या हांडै है, पूरे गांव नै बेरा है कि तू छाती चौड़ी करके नै चालै है, किसा सै किसा नहीं है। ढूंढ बसा दिया होगा, जब तन्नै आज बात आवै सै ना, क्या दीन का ना सै तू। ढूंढ के बसा दिया? मेरे भाग फूटने थे, वह गए फूट। जिस दिन तै इसनै इस घर में ले आया हूं ना, मेरा एक भी काम सोळा नहीं होता। अर ना या करती, नर बाकी थे कि मनहूस। भाभी, बहू भी गलती करै ना इस घर में, तू भी न्यू कहा कर, रांड तन्नै करी है गलती, जिद्दे मटामट मेरा दान से छड़ दे यो। क्या थी? हैं? तन्नै किसे गलती ना दिखती के? कोई अगर तू भी गलती करै, जब भी इसके ऊपर मंडदे है, बहू करै, छोरे करै, हैं, जब भी या गलती करै के? तन्नै दिखै सै कि नहीं, माथे में के फूट रही सै अरे तेरी? तो गलती करै या सै, बाकी जितने माणस है ना, उन तै तो गलती तै भी गलती कोना होती, पर या डला की डला सै, बेरा ना क्यां तै बांधी। ले दे इसनै, जा, मन्नै कोना चाहिए यार। मैं रुक जा, रुक जा, धरती में पां टेक ले। मर्द के हाथ में हो लुगाई की इज्जत, जब तू इज्जत करै ना इसकी, तो तेरे छोरे भी करेंगे, तेरी बहू भी करेंगी, पर थमने तो ना इसकी ऊत माटी ठा रखी सै। हाँ, इज्जत ना इसका देवी सै या, हाथ जोड़ के खड़े हो जाए इसके आगे। बकवास करने की जरूरत नहीं सै, बोल बाली जिन पै आई है ना, बेशक चली जा, ज्ञान देने की जरूरत ना है। लुगाई तो देवी होवे है, उनके तो चरण धो धो पी ले, समझ में आई? आदत सुधर जाएगी तेरी, तो ना तो न्यूए ठोकर खाता हांड तो मन्नै देखी सै देवी किसी होया रे। मेरी माँ थी एक देवी बरगी, ये बहू आ रही लक्ष्मियां बरगी। अरे या बेरा ना कित, ना तो घर नै संभाल सकती, ना इन्हें बोलण का लक्षण है, सोए जा सै, काम टाइम पे करती कोना। हट। लक्ष्मी तो या भी सै, पर तन्नै कदे समझी हो जब ना, या तेरे माथे में के फूट रही सै। यार, देखना सीख, नजरिया बदल अपना। या नरी पिटण की, नरी कुटण की है, या पां की जूती सै, और जब ती गलती करेगी ना बनवारी, इसके न्यूए कोनी है, न्यूए गोडे ठोकेगा। तेरी किसे नै लिया जा। तन्नै अपनी माँ का दूध पी रखा है, तो इसके किमे हाथ लगा के दिखा, तेरे हाथां नहीं तोड़ दूं तो इब्बे। हाँ, मेरे हाथां नै क्यों तोड़ेगी तू? मेरे हाथां नै क्यां तै पकड़ै, मेरे कान्ही क्यां तै भाजै है? अपनी प्रधानी छोड़ दे। क्यों? मेरी ननद के मैं, तेरे के मैं कहूँ भी ना की है। तो तेरी ननद, तेरी ननद, मन्नै कद कह दिया मेरी ननद सै? ब्याह रखी है तेरे, मैं कहूंगी तेरी ननद सै, ननद तो मेरी रहूगी। हाँ, तो ले जा। ब्याह रखी है, बेच ना रखी है ना। ले जा। अरे छोड़, क्यों ले जा? ले, तेरे ले अरे जा, छोड़ रखी है। केले, ये सेब, संतरे, केले, टमाटर। केले, संतरे, टमाटर जो है ना, ये तेरे सर पर धर कर नाच ले, ठीक? और आइंदा ना, इसती कुछ नहीं कह देगा। तू जा ने, और साची बात बताऊं ना, तेरी बात आता तो मेरा छो भी कोना उठता। जनानियां गेल्यां मैं कोना दांत बजाया करता। जा किसे मर्द माणस नै लेके अपने घर तै, दोस्त काम आशा में। के कह तू? जनानियां तू बात ना करता, और जनानियां पर शेर बन रहा है तू। ये शेरनी तै बात कर, ना तेरी टाट में फाले नहीं कर दे ना, तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। क्यों? जब रिश्ता करया था, जब कोना दिखी थी या टाट मेरी? जब तो सिर्फ पैसा देखा, प्लाट देखे, प्रॉपर्टी देखी ना, अपने डले नै खींच के गल में बांध दे। अरे वो लाना दे, तुमने ही बात कहा। ना तू ब्याहण गया था, जब नाट जाता, मन्नै या पसंद कोना, अपने नै घरां राख लिया हम तो, तेरे पल्ले इतना बांधा है। भाभी, क्यों टक्कर मारै सै? यो ना करै माणसां आली बात है। इसनै तो बस लुगाई चेतनी आवे है और काम बताना आवे बस, और देख, कुछ ना सै। कितनी सूधी सै, कितनी सूधी सै। सूधी है सै, ठीक है। तू जलेबी बरगा सूधा कि जब तै इसा लाग्या करता, मैं तो कुछ ना कहूँ, कुछ ना कहूँ। तन्नै तो इसकी जात तार के धर दी अपने घर में ब्याह के लेकर आया जब तै। और सुन ले बनवारी, आखिरी और पहली और आखिरी बात कहूँ तेरे ती मैं, जै आज पीछे मेरी ननद ती तन्नै किमे कह दिया ना, तो भूल जाऊंगी तू ननदोई सै मेरा। जा, पी ले चा पाणी, खा ले रोटी पाणी, तौली जा अपने घरां, जड़े तै आई थी। भैं, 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 भैं। रोटी खा के 2 मिनट सुस्ताऊं है। मेरा ना कितना है बड़ी, मेरे ऊपर के फर्क पड़े है जब इन बात का। ये फोन में बड़ी रही है। क्या हो गया? क्या हो गया? वो मामी जाण लाग रही। तो चली। सूट साट दे दे, विदाई, सारे बैठे। तार तीन वन और किमे काम कोनी के? क्यों? किमे वाण ठाण आ रही सै के जो नेक दूंगी? दिया तो खूब जा, जनीत हो तो। साफ साफ नू कह दे ना, मेरी नीत कोनी। इसमें नीत माड़ी आली कौन सी बात है? मेरा बाप का कपड़ा की मिल कोन्या, जो दूसरे दिन थान पड़वा के दे दूंगी मैं। फिर सब किमे तेरा बाप के घर तै ल्यावै है, म्हारे हाथ टिक रहे धरती में? हाँ तो फिर तेरा खर्चा हो भी तो नुकसान मेरा है, वो के नंदगामिया भरेगा, भरना तो मन्नै ही है। बेरा सै मन्नै जिसी टोटा नफा देखे तू। क्यां तै, कद कोन देखा टोटा नफा? मैं खुद तो 6-7 महीना में एक सूट सिमवाऊं, और इनकी रिश्तेदारी ये ना पुगती मेरे पे तो। 6 महीना में तो नू सिमवाऊं, तू कंजूस है। तन्ने कंजूस ना बनूं तो के करूं, तन्ने नू देखना चाहिए। अरे 30-35 हजार, 40 लगा ले, 40 हजार की तू नौकरी करे है, उस सैलरी में के कोड कुणबा है, किस किस ने पालूं मैं? रहण दे, पालन नै तो ठीक है, इतना कंजूस भी नहीं होया करे। रिश्तेदारी में तो कोई आ जा ना, उसका मान सम्मान करया करे। आहा, मान सम्मान जिसे है कि तीसरे दिन बूढ़ा बूढ़ी झगड़ा करे, ये सुलझेड़ा करवाना हो इस उम्र में, शर्म आवै है। अरे हमारी तो ब्याह ने 5 साल होए, म्हारे घर के नहीं आंदे। अरे बुढ़ापा में भी अपने घर के बुलाने लाग रही है, फिर उनकी आवभगत करो, फिर लेना देना न्यारा करो, तीसरे दिन का तो पुग्या करे नू। तीसरे दिन का ही पुग्या करे, ठीक है। ये रोले भी थारे म्हारे माचे हैं। क्या? उनका सींग कौन सा हमारे आपस शरीर में? क्या तो माचे म्हारे म्हारे, हमने क्या कर दिया? हैं? दे सारी ना बकवा मेरे ना पे। तू कह दे ना, के कहेगा? अरे किमे कोनी कहनी मैं, तू खड़ी हो साइड दे, जो काम सै ना वो करवा ले। बस तो हो रहा खतरा, अपने घर में झगड़ा ना करे, मैं ना खर्चूं 1 रुपया भी। क्यां तै कोनी खर्चा है? तेरे दो भाई और हैं और फुल कमावैं, सुथरी नौकरी लाग रहे हैं, पर एक दमड़ी ना काढते। क्यां तै भाई, मेरा सिम दिया सारा खर्चा करना? ठीक, वो आपकी जगह, आप ही अपनी जगह, ठीक है। आप ही क्यों गलती मावा किसी की म्हारी? अरे गलती ना, कोई कोर्ट रूम थोड़ी लाग रहा है, अक सबूत पेश करे जाऊंगी, किसने कितना करा, किसने ना करा। और वो एक बात बता, जितना आप ही करा हाँ, कोई तारीफ करे है? कितने पुल बन गए तारीफां के तेरे? कोई ना देखता, क्यों अपना सब किमे लुटाण पे लाग रहा है तू? सारी चीज देखी जा है, सारी तारीफ हो है, आड़ै नहीं तो उड़ै, तड़कै नै उड़ै जाके नू तो कहेगी, अक बड़े आली बहू ने मेरे तो इतना दिया, छोटे आले क्यां नै कोन दिया। अर जै उड़ै नू चलेगी, खाली झोला लांदी, उसमें किसकी बेइज्जती है? अपनी बेइज्जती सै। ये झूठा दिखावा और तारीफां का चक्कर में मेरे पर तो दिमाग लाया कौन सा स्याणा। मैं तो बीमार हूँ ना, तो अपने गुड़ की डली खा ल्यूँ, नवरत्न सर में रगड़ ल्यूँ, नू काम चलाऊँ, मैं डॉक्टर तक कोन जाऊँ। अरे इनका तीसरे दिन का काम हो गया। 200 रुपया के सूटां में किमे पटमेली ना पड़ती, ठीक सै? क्यों कोनी तेरे पे, सारे काम सै तेरे पे। के चाहूँ इब? चाहूँ मैं यूं हूँ, नीचे चाल और दाऊ मान सम्मान करके ना, और आदर मान करके दाऊ। आदर मान उसका रह रहा है, आपकी भाभी ना अपना आप टोर देगी माँ। मैं नीचे जाऊंगी, मेरा छो उठ जाएगा, कोई इसी बात कह दूंगी, वहाँ धरी जाएगी ना ठाई जाएगी इन पे। क्यों? कोई मतलब है, एक सोचने की फिर ये संस्कार है क्या थारे, हैं? अरे ये कौन अरे किसने देख के किसका मुंह खुल्या करे? तेरी माँ, बोला उसने देख के मेरा छो उठ जा, नू कर दी, क्यों? आदमी इतना ऊंचा ना बोल, तेरी माँ के कौन संस्कार, बुढ़ापा में घर के बुलाने लाग रही बा। फिर? मैं इतनी भली हो तो ये काम होए कोनी। अरे रहण दे बे, राम ना कौन भला, कौन संस्कारां तक है, और तू ना जा संस्कारां तक, दिक्कत तेरे परिवार के, तेरा बाप जाम तारे, तेरी माँ की। म्हारे के तो कोनी, थारे सैं। बिना गलती कोई ना तारे जाम। इसा धौल मारूंगा, बना दूंगा इस पैनी नाक ने चपटी। क्यां तै अपनी माँ बरगी ला रहा क्या मन्ने तू? तेरा बाप धड़ाधड़ कूट दे तो तू भी मन्ने कूट देगा। हाथ लाण की भी मत ना सोचिए, ना तो तू फिर जाणै है मन्ने। एक तो आंगली ना दिखावे, नहीं तोड़ के तेरी आंगली तेरे हाथ में धर दूंगा। आई बात समझ में? ले ले फिर, तू भी ले ले तिगनी, इब बांध दूंगी थान। ठीक है, इब नोट वार दूं। मामी बैठी सै नीचे, एक बार उसने छोड़ आऊं, तन्ने तो आके देखूंगा। मामी बड़ी भली चंगी आ रही है, खुद कड़ा ये कर रहा है ना, ये सारे जा। नहीं करूंगी यार, या सो, उठा ले तो। हाँ भाई, हाँ भेजो। ठीक। सुना के? खड़ी हो ले ने। हाँ। क्या हो गया? तो मामी यार जाण आली है, चाय पाणी बना दे किमे। ओ हो हो हो, अंधेरी आ गई। बस, मैं भी नू करूँ, आज सारा दिन हो गया, ना इसका सर में दर्द होया, ना इसका अंधेरी आई, ना इसके किमे दुख्या। तन्ने भी मजाक भावै इस टाइम पे, देख मेरे सिर की नस पाटण हो रही है। मजाक कोनी भांदे मन्ने, अब ना कड़ तै पड़गी तू मेरा पल्ला, मन्ने नू बता दे एक बार। रुक जा ने, क्यों बात मारण लाग रहा है? तेरा बसा ए मन्ने दिया, ना तेरे तै कौन प्रथा करे था। बस बस, रहण दे, बसा रख्या तन्ने। तू एक बात बता, सारी बीमारी तेरा काम का टाइम पर होया करेगी? रहण दे, बीमार तो मैं ऊँ भी रहूँ हूँ, पर वाहे बात सै, ऊँ तू पूछता तो कोनी, पूछता तो इबी भी कोनी, इबी भी मन्ने खुद बतानी पड़े है, अक मेरे सर में दर्द हो रहा है। तेरा तो मिनट मिनट का खेल है, कितनी बार बुझूं? धर्म पत्नी हूँ तेरी मैं, तेरा यो फर्ज बना है, तो अपनी पत्नी के बारे में पूछे, तेरे के हो रहा है, के नहीं हो रहा। इब एक काम कर, एक कड़क सी चाय मन्ने प्या दे, अरे गोली ल्या दे सिर दर्द की, मैं इतना सो ल्यूँ, हैं? बहुत बढ़िया। ये तेरे धर्म पत्नी वाले लक्षण सैं। और के? ए, के, चाय बना दे। खड़ी हो ले, खड़ी हो ले, पड़ा ना। आंख नो जा। जाना कोना, जा, जा, देख ले, नीचे तै फोन आवे है। मेरे चक्कर आ जाएंगे नीचे जाते, मन्ने तो उन्हें ठा दे, दो दोपड़ी छाननी। वे के करेंगी, वे किस काम आऊंगी? तो कोनी उठा मतलब? मेरे बीपी हो गया। हाय। अरे गोली क्यों ना ला के दी? हाय, मैं भी इतना ना भुकवाया कर मन्ने, तो मर जांगी किसे दिन, गोली फांसी खा के इतना रंडा कर जांगी। अनीता। हाँ भाभी। ये बिने भी इस दिन चुप रह के खुड़का दिया यो बढ़िया। ठीक है। ठीक। अरे मैंने फोन करती रही, किम्मे भी हो जाए। ठीक से। ठीक से, भाभी। हैं? ये मैं चालूं हूँ। बेटा, तेरी मामी ने दाऊ बिठा के आइए। बिठाऊंगा माँ, न्यू बता मामी तै किम्मे दिया है के? हाँ। यो के ले रही है? बहुआं ने सूट बांधे सैं भाभी, मोलस के नाम के। फिर ये के जरूरत थी? क्या ले ले मामी? जरूरत तो सही। ठीक सै तो है, अपना ध्यान रखियो। माँ, दूर छोड़ियो मामी ने। भाई, तेरी मामी का तो दूर भी छोड़े, ये क्या बात है? अड्डे पर छोड़ दे, आप चली जांगी मैं। दुखी होगी मामी तू। अरे, इबकी बार ना मानेगा ना, तो तेरे भाई ने भेज दूंगी, ठीक सै? आर पार कर जाएगा। ठीक सै भाभी। ठीक सै। ठीक। इबकाल तो मान जाएगा मामी, ठीक तो कह दिया। ना माने कित जाएगा, चल, बस का टाइम हो रहा सै मेरी का। माँ, न्यू कहूँ थी, तड़के की देख मैं ही लाग रही हूँ एकली काम के, और दोनों जणी चुबारे में चढ़ के जाके सोण लाग रही सै। इन्हें इतना भी ना दिखता घर का काम पड़्या सै। मैं न्यू कहूँ थी, मेरे तै जितना हो सका था ना माँ, मन्ने चाह पाणी का सारा कर लिया। मेरे इब टूट लिए कती गोडे, इब नरा काम पड़्या है, इब वो थम देख लियो। सांझ के मैं तो उठ के ऊपर तै तड़ै आऊंगी। के काम पड़्या बेटी? इब तो डांगरां की सानी बेणी सै, सारे के झाड़ू झूड़ू काढणी सै, कासणां का सिंक भरया पड़्या सै। तो झाड़ू क्यां तै काढणी? मेरी भाभी गई है, इब तो पैड़ थोड़ी मेट्या करे सै। हाँ, तो फिर टाल मार दे माँ, ऊँ भी चून उसणना है और सब्जी छोंकणी है, रोटी बनाणी है, बर्तन मांजणे हैं वे सारे, और इतना तो गाबा कट्ठा होया पड़्या है, वो लत्ते धोणे सै। माँ, मेरे बस की नहीं है इब कती भी। ठीक सै बेटी, देख, इसके तो चाह पाणी में पैर रह लिए, अर दो वे ऊपर तै उतर के कोनी आई। इसी तो मेरी सासू थी, अर इसा ही मिल गया खसम, अर फिर बहू उनकी भी आर पार। भगवान बेरा कोनी, इसे इसे ठा ले, मन्ने क्यों कोनी ठांदा? मेरे कागज कड़े लुक गए? के रे, मान्या कोनी मान्या हो? मनाण की कोशिश तो घणी ए करी सै। और देखो, आसमान में जा जा लागे था, सिर पर चढ़ चढ़ बोला था वो तो। तो मैं तेरे ते कहूँ नहीं था के, ले मन्ने जाण दे, जित्ते तू नाट गी उसका मारूँ ना दोनों न, दोनों ना आप सीधा हो जा। किसी बात करो हो, एक बजा तै न्यू कह दे के मारूंगा तेरे थप्पड़ खींच कर, और बड्डे छोटे के लिहाज होया करे किम्मे। क्या का बड्डा है? तो क्या का बटेऊ है वो? हैं? जी छोरी ए दुखी सै तो म्हारा साला लागे सै। मत रोवे रोवे थी, पर वो ना माना था, वो तो सारी कमी उस में काढण लाग रहा था। तीनों बहू उसमें कमी काढे हैं, छोरे उसमें कमी काढे सैं, बीमारी ना छोड़ रखी कित्ते की भी। फिर क्यों छोड़ का हो थी? गले लिया वा, चार दिन में आँखां पीली हो जा, और उन बहुआं का आगे का खाओ सै वा, वो क्या नाम की बोल रहे हैं उससे? लुगाई की इज्जत धणी गैल होवे है। जब धणी ए ऊपरा तली होकर बोलेगा, तो बालक तो आप इज्जत खो देंगे। वे क्यों करेंगे उसकी? वो क्या खातर करें जी? वो तो शर्म तो बूढ़े ढांड नै आणी चाहिए ना। अरे सारी जिंदगी उसका घर कमाया, उसका घर बांध के रख लिया, संगवा दिया, बालक पाल दिए, और के उसका जी लेगा ही वे? मेरा वो तो जी लेण नै हो रहा है, छाती चौड़ी करके चाले है। कह के तो बहुत घणी आई हूँ, मानेगा तो है ना। ले इब के तन्ने मैं रोक दिया, इब के करण दे बकवाद, दे मैं लांबा करके आऊँ उसने। नू तो आपकी बेबे कहवै थी, अक ना यो फेर किम्मे कहेगा तै, मन्ने कह दी, मैं इब की बार तेरे भाई ने भेजूंगी, आर पार करके जागा आड़े ही। हाँ, तो इब का मैं आप देख लूँ, इब का बोलण दे उसने। बल्कि मैं तन्ने कहूँ, गैल लिया वा ठीक रहा, पाछे तो मैं आँख आप पीली कर दूंगा उनकी। एकदम तो अच्छा ना लागता। गाम गुआंढ में इज्जत भी होया करे, अपनी छोरी की भी घटेगी। इज्जत तो सुसरे नै आप खो राखी सै। मन्ने बता ना, तीन छोरे, तीनों ब्याह राखे, गाम के थूकता होगा उसके? शर्म तार राखी सै उसने और किम्मे ना। वो प्रधानी के फार्म भरे हांडै सै। हाँ, भरे सै। क्या का प्रधान सै वो? बन रहा चौधरी का बच्चा। न्यू बोलण का लक्षण नहीं, घर में कोई आ रहा, चाह पाणी की बूझ ले, कहे हैं, कुछ ना। इतना लक्षण हो तो ये दिन ना देखने पड़े। कुछ ना है, इब की बार तो होगी सो होगी, अगले गेड़े आप चले जाइयो। हाँ, इब का मैं देखूँगा, देख, इब का बोलण दे, करूँ मैं लांबा उसने भी, उसकी औलाद ने भी। सुन्नी थोड़ा है सवाई ना, सुन्नी समझ ली जमाए, जन कोई आणी है कोने। कह तो दी, बोले, क्या ती ब्याह होते, मैं पहला नू कर लूँ, तो मैं तू क्या ती आया था फिर ब्याहण ती, हैं? और कह के आई हूँ बढ़िया तरिया, अक ना ब्याह रखी सै, बेची कोना सै, अर कोई ना, इब तो होगी सो होगी, कह आई मैं जो कह कहाणी थी, आगे की आगे देख लेंगे। इब महीने 20 दिन तो चुप रहेगा कम तै कम। हाँ, नू तो डटेगा, किमे न किमे, किमे तो शांति के टूक खाओगी इतना। चल, चा चू बनाऊंगी, पी लियो, चलो। चल। आए जीजी। हाँ। आजकल बेरा नी के बिजली पड़ रही, सिर दर्द बंद नी होंदा मेरा। ए, मौसम ऐसा हो रहा है यो, गोली दवाई ले ले, मर रहेगी के तू? रोज ल्यूं हूँ। ए बेटी। बैठ जा माँ, के खड़ी खड़ी नू हाथ ला के भाजेगी? सर पे खड़ी रह जा। तू भी चाणचक आओगी, चाणचक डिगर जा है। मैं नू कहूँ थी बेटी, पैसे दे दे, रास्ते से मैं सांस उठ रहा है। पैसे? डॉक्टर के जाऊंगी ना, हिम्मत ही कोनी जमा भी। मैंने तो सोची पैसे तै सांस दबण लग गया। भाई माँ, पैसे तो कोनी हाथ में मेरे, कितना होते महीना का बीच चल रहा है, बीच के लास्ट चल रहा है, करता होते रुपये। बेबे, पैसे कोनी नू कहे तो के काम चल रहा है? दवाई नहीं लूंगी तो काम क्यूकर बनेगा फिर? एक बात बताऊं माँ, छोटी छोटी बीमारियां खातर आदमी ने अस्पताल का मुंह नहीं देखना चाहिए। अरे उड़े जाके तो भला चंगा आदमी बीमार हो जाए। एक अदरक की चाय बना दूंगी, ठंड लाग रही, हो जाएगी ठीक। बेबे, ये बहाने ना मारो, न्यू कह दे ना रुपये कोन देने, तो मेरी बीमारी खातर पैसे ना है ना, तो बेबे मेरे पे कोनी बने यो काम, संभाल लियो अपना काम ने। और काम नहीं बने, तने अच्छा बहाना पा गया। ले बता, बीमार तो मैं भी रहूं हूँ, सब दिन सर में दर्द रहे है, लेकिन काम तो पाछे नहीं हटदी, जो काम हो सारा करूं हूँ। अरे माँ, मन्ने तो कदे आदत कोना काम करण की, ना अपने घर। अरे मैं ऊपर का कितना संभालू हूँ, के लेना है, के देना है, के मंगवाना है, सारा ही तो मैं संभालू हूँ। और बड़क तो मेरे ही सारा घर की सारी। हाँ। तो माँ, तू नू कहना चाहवे कि मैं सारा काम करूंगी? या बेबे तो चौधर में पा रखा है, या बीमार पड़ी रहवे है, सारा काम भला मैं ही क्यों करूं एकली? ना। मन्ने कोल्हू में तै कढ़वा दे। तू क्यों करेगी? रही माँ, माँ करवाओगी। ए बेबे, चाहे तू कर और चाहे माँ पै करवा, देख लियो अपना कौन सी कर। कौन मिल बांट के कर लियो लड़ाई। हाँ, पर मेरे पे तो ना होवे काम थोड़ा बहुत भी, मैं तो छिक ली जीजी काम कर करके। तीनों की सुन ली बेबे मन्ने। क्यों, या तो चौधर में टूट रही से, इसकी बीमारी ना लिकड़ रही मेरे की ढाल। अर तू एकली बता। चौधर भी माँ ना चगाई ना होती, कितनी भड़कली हूँ दिमाग पे, ठीक कोड़ कुणबा से, सब देखना पड़े टोटा नफा। और? सारा दिन है ना हाथ में तो पेन ना देख, ये भी हथेलियां में से। और मेरी थारी देख देख के सर में दर्द रहे है, घर में के हो रहा है, के नहीं हो रहा, के तेरा होया रहे है 24 घंटे। तो बेबे काम मेरे पे भी कोनी बने, सुन ले मेरी बात, चाहे तैं कर चाहे या कर। मैं तो को करूँ ना माँ, मैं भी या चाली। अच्छा, कड़े जागी? तेरे ते ही पहले आ। देख लिया। काम ना चले है दोनों का। ठीक से, टाइम पर टूक चाहिए हमने। बैठिया ने कै दिन खुआऊंगी मैं? किस तरिया चली गई मुंह ठा के ना, जणू हम तो फद्दू बैठी हैं। फूटी कौड़ी ना दूं कुर्सी नहीं। हाँ। ये तमी काम। अरे मांगिए फिर दवाई, इसी दवाई दूंगी तने, कुलछणी। ड्रामे करके गई है। हाँ, ड्रामे तो करके गई है। इन तै बढ़िया वाली खुराक देनी पड़ेगी, एक बार झटका देना पड़ेगा जब मानेंगी ये। दोनों सर पर तो जान लाग रही से। आपा दे देंगे एक दूसरे ने झटके ये। देख, एक काम बस का नहीं इसके, ये चार लाकड़ी लानी थी, ये भी बताई मैं लाऊंगा, बाहर के काम ये लत्ता नहीं और फाड़ेंगे ये भाई। बेटी। हाँ बाबू। ए, तू क्या खातर आ गई? अरे के मैं तेरे लड़ जाया कीड़ा काटा, वा कित जा रही से? कित ना, घर आए से। मेरे तो नाटगी काम की, मैं ना करूँ, अपने आप कर ले। बाबू तड़के की लाग रही सूं कती, पानी पीने भी टाइम ना मेरे धोरे। बेटी, मैं जानू हूँ, उसकी देही समार मांग रही है। को दिन जा है, मैं उसने लात घुसाई मशीन में देने वाला हूँ बस। बाबू, ये सारे काम ताई बाला करा रही है, 2-2 घंटे तक बैठी रहे हैं उनके घर आवा। बेटी, वो बाला देश ते न्यारी तो बात से उसके धोरे, उसने के कोई काम से? उसकी तो बहू से, सारा घर से, काम धाम लाग्या रहे से, उसने तो जरूरत भी कोन्या क्या है की, पर लेकिन इसने तो काम करना चाहिए ना, या नू बाता लग जाए होड़े। अरे तो बेटी, काम ने कौन करके जागा? बाबू, वा सिखावे से बाला इसने, अक तू काम मत करया कर, अपनी बहू तो उसकी काबू में सै कोना, दूसरा ने और सिखा के उनका घर पड़वावे से। आज तो बेटी, मेरा मारण भी भाज जाती माँ। के कहे? मारा तो नहीं तेरे? बच गई मैं, भाज ली उड़े ते। बेटी, इसका कोई ना कोई इलाज बांधना पड़ेगा। देख ले, सारा बटोड़ा न्यू का न्यू पड़ा है। 2 दिन के भीतर भीतर सारे गोसे उठ जाएंगे। मेरी खातिर तो हुक्का पीवण में भी आज कोने आवेगी किते तै। तो बाबू, इब मन्ने घर के काम तै फुर्सत मिले, तो मैं अड़े आऊँ, संगवाऊँ। माँ ने तो किमे फुर्सत सै कोन्या, क्यों ताई बाला धोरे बैठी बैठी, न उसने साझ हो जा, तड़के जा है। कोई बात ना, आज मैं ना उसके गरमुंडे देख के पाणी पीऊंगा, तू कती चिंता ना करे। अर चली जा इस तसली नै लेके, कती जरूरत नी सै तमनै कोई सी नै भी आड़ै आण की। आड़ै किमे लड़ जाएगा, कीड़ा कांटा सौ ढाल की बात सै, घर का काम संभाल्या करो, अड़ोस पड़ोस नै देख्या करो बेटी, न्यू बड़ते लिकड़ते नी हांड्या। ठा इस तसली नै। ठीक सै बाबू, एक तू ए सै जो म्हारे पै रहम कर ले है, ना वा तो हमनै कोल्हू में देण नै होई रह सै। कोई बात ना, तू जा, ले मैं पहला उबाला एक जा के आऊं हूँ। आड़ै के करण लाग रही सै तू? खड़ी हुई है। मन्नै के करया? के करण लाग रही है आड़ै तू? तो गोबर गेर के आई, तसला धोया है। तो गोबर गेर के आई है, फिर आड़ै पाणी पाणी खेलण लाग रही तू, तन्नै न्यू कोन्या बेरा? आड़ै सारा बिटोड़ा पाड़ बगाया लोगां नै, कम से कम उसमें जाके तो छड़ी ला सकै थी। पाणी पाणी क्यां में खेल ली? एक जोटा दी तो पथवारा उथल के आई हूँ और गोबर पाथ के आई हूँ। फालतू बोलण लाग रही है तू, हैं? उरै नै मर ले, उरै नै मर ले। शर्म आवै है तन्नै? तेरे तै 70 बै कहण लाग रहा हूँ, 70 बै समझा ली तू, काम में ध्यान दे लिया करे, पर लेकिन नहीं, के चाहवै है तू? पहले तो तेरी माँ रांड नै टिकण दी ना, अर इब तै दुश्मन हो गया, अर गेल गेल तन्नै ये बहू दुश्मन बणा ली। अच्छा, तन्नै मेरी माँ ऊपर जा ली, फेर भी नहीं सुहांती तन्नै, हैं? शर्म कोन्या आंती तन्नै? मन्नै के करया? मन्नै के मरेगी मेरै, सिरै होएगी के? हैं? सिरै होएगी मेरै। पैर ले चपली नै, ना फेर न्यू कहेगी, मन्नै जूते देवै, खड़ाऊ देवै। बेशर्म किते की, तेरे तै 70 बै कह राखी है। काम तू करेगी सारे, कदे खेत में आवै है, अर इब घेर में भी कोन्या आई, वा बहू आई। क्या खातर? सारा मन्नै ही तो करया है, कौन से दिन उसनै हाथ लगाया है? तन्नै करया के है? करया के है तन्नै? के करया है? तन्नै सदा मेरा लहू पिया है, समझ गई? खाणा, सोणा, बस दो ही काम आवै है तन्नै, तीसरा काम कोन्या आंती। यो गाम, आस पड़ोस, सब किमे देखण लाग रहा, क्यों खामखां मेरी बेइज्जती करवाण लाग रही सै? करे तू और भरूं मैं। मन्नै तेरी बेइज्जती कराई है, तन्नै खुद अपणे हाथी बेइज्जती करी है। फालतू बोलण की जरूरत नहीं है ना, वा कुई दिखे, पकड़ के गट्टे अर तेरा ब्रेड पकौड़ा छोड़ दूंगा उसमें, समझ गई? आज मन्नै मरणा है। हाँ, तन्नै मरणा सै, मन्नै घलवा जा फेर मर के, काम नहीं कर सकती तू। तो इतना जोर के चाहूं तो फिर मैं क्या करूं, न्यू बता। मरमरे लाग रे तेरे, इसतै बढ़िया काम कर लिया कर तू। आड़ै कितनी बार की बैठी थी? मैं काम कोनी करती। हाँ। दवाई खातर पैसे कोनी, पैसे मांगूं तो न्यू कह अठन्नी कोनी। तो फिर दवाई खातर मैं तन्नै कितनी की दवाई खुवाऊं? आधा घर तन्नै दवाई के कट्ट्यां तै ठाडा ठोक राख्या सै। मैं तो एक काम करूं सूं, तू इन सारी की सारी दवाइयां नै ना घोल के पाणी में और उस तै नहा ले, तेरा यो सारा का सारा मैल धू जाएगा। अरे तेरे दिमाग में कद बत्ती जलेगी, कद समझेगी इस घर की इज्जत नै, कद जानेगी तू, कद मानेगी? क्यों खामखां तन्नै मेरा जीणा नरक बणा राख्या सै? मैं तो मान रही हूँ और मन्नै बस लेण दो तामी। तीनों तो बहू और चौथा तैं। बस। तेरी माँ मर गई तो के है? तू अपणे भीतर का सारा बदला इन बहुआं में तै काढणा चाहवै सै के? ये बिराणी जाई बेचारी, ये अपणे घर बार नै छोड़ के आड़ै आ रही सै। मन्नै कही के तेरी बहुआं तै, पूछ एक बार। कही क्यों कोन्या तन्नै? उनके ऊपर हाथ ठाण लाग रही, धमकावण लाग रही, तो और इसतै बत्ती क्या करेगी तू? ये घर ना घालेगी मुंह में। मन्नै ठाया? ठा ली तन्नै। मेरी तो बोल भी कोनी पाटदी, और तेरे कारण है, तू कोनी बोलण देंदा उनके। अच्छा, वो बहू, वो झूठ बोले, अर मैं झूठा, और तू साची है, तू साची है एकली। मन्नै के करे? मर जागी। अंदर भाग आड़ै मर के मन्नै और घलवा जागी तू। हैं? के करेगा? बार बार में मरण के बाद नेटो है के? हैं? चल, या चप्पल तेरे तै पुराणी है ना, या चप्पल तू फेर खोवेगी, फेर तू सैंडल मांगेगी। चल, ठा ई तसले नै, ई तसले नै ठा। और चल, आगे आगे हो ले। मेरी चप्पल रहेगी। तेरी चप्पल रहेगी, ले तेरी चप्पल नै, तेरी चप्पल में मन्नै साग घाल के खाणा सै, पैर ले। टस के मन्नै ना इसे मारूंगा तेरे, मार के कोहणी कड़ में चोवा काट दूंगा तेरे। बकवास कर, भाज ले, चल ना। अरे बेशरम तो देखे फेर तेरे तै तले तले। जब उस दिन मन्नै या नहीं रोका, उसे दिन ले जा, फिर बताऊंगा तन्नै किस बड़दिली कितनी की दूर होया करे। अरे तो फिर ले जाओ ए, क्यां तै बाट देखी थी, आज भी आया है। अरे तो ले जाणा आया होगा। एक काम कर, थारे बड़े शर्म के झंडे लटके हैं, पकड़ इसका हाथ और ले जा। अरे म्हारे तो झंडे लटकाए सै, बेशरम हो रहा सै, तू हो रहा सै, जो उम्र भी ना देखता। अरे तीन तीन छोरे सै, तीनों ब्याह राखे सै, इब तो शर्म कर ले किमे, इब तो हाथ मतना ठाओ इस पे, तेरा ढूंढ बसा दिया होगा इसने, जी आंगा दिखा रहा है के तू? थारे तो जबान पे सिर्फ एक बात धरी है, इसके भी और तेरे भी, ढूंढ बसा दिया। क्यों? या उरै की परी ना आवे थी, तै के मेरा ढूंढ कोन्या बसे? मेरा तो उजाड़ेगी, मेरे तो तीन औलादां का भी उजाड़न पे लाग रही है या। पर डट जाओ बाबू, रोला नै शांत करया करो, दूणा नहीं बधाया करदे। अरे भाई डट जा, मैं तो शांत ए सूं, मन्नै तो आज तक कदे किमे कही ए कोन्या, पर लेकिन के करूं, मजबूर कर राख्या सूं मेरी सासू ने। हमारे किसा शांत रह तू ना। अरे तू ए तो शांत कोन्या रहंदा, कदे गाम के बीच में, कदे गितवाड़िया में, कदे किते, लीली बना राखी छोरी तन्ने मार मार के। शर्म आवे थोड़ी बहुत। और इसका ना गाडूं ते के करूं, आरती तारूं इसकी? बूझ इसते, या एक एक घंटे ती उड़े पाणी पाणी खेले जा कांठा बैठ के जोड़ के, और वो तसले की कश्ती बना के। के देखे थी उसके कान्ही तू? ना तेरा ब्याह तो तू खेल्या कर ना, किस्ती चला कर तू बैठ के हांड ले जोड़ के कंठारे पे। बात इसी है, जिस दिन आई थी ना, उसे दिन तन्ने पुलिस के हवाले कर दियो ना, तो आज दिन ना देखना पड़े। अरे बावली थी, जो उसे दिन मन में सोच राखी थी, गिरवा दे भीतर, पाछे मैं बतावां इन्हें की ढाल लिकड़्या करे। अरे तो इब कौन सा वार होगी? इब ले जाओ घरां इसने, घरां जा सोच लियो, मैं फौज में देणा हूँ, नेवी में देणा हूँ, पुलिस में देणा हूँ, जड़ै कहोगे चला जा, भर्ती करा दी। अरे घणा हंगा हो रहा, मन्ने यहाँ हंगाले देखे सै, इब का लात देख तन्ने दिखाऊं तमाशा। आज तो मन्ने इसका हाथ ही कोना लाया, मन्ने तो यार सदा लातां छड़ी सै। और बता रे। तो इब करे ले चार आंगली, देख तेरा बनाऊं भूत रे। क्या खातर है? मन्ने इसके क्या ना हाथ लाणा था, मन्ने बेरा तम इसके तमारदार खड़े सो, मन्ने। हाँ, तन्ने बेरा सै ना तेरे खसम खड़े हैं। हाँ। तेरी जाड़ां ने फोड़ेंगे गेर के। तमारदार तू बन जा ना। ये डट जा, मामी। लगा हाथ इसका। मामा, डट जाओ तम। बाबू, डट जा ने। बेटा, मैं इतना गंदा आदमी कड़े हूँ यार, खामखा किसे का मारूंगा? या उल्टी कोई गंदा आदमी है, या उल्टी कोई, या कोई गाम में बेरा, अखबार में पर्चे छप रहे हैं, देख। तेरे पास समझाए जानते हो तो समझा ले भाई, मैं तो यो चाल्या। तेरे बरगा बेशरम एक भी ना देख्या हमने आज तक। औलाद तो तेरे ते ना संभलती। एक काम कर लो मामी, एक काम कर लो, ठीक सै, मेरी माँ ने ले जाओ, मेरा बाबू तो मानने कोनी। क्यों? घणा ऊपरा ना मुंह हो रहा है मेरा बाबू का, तो बात सुन ले बाबू, माँ ने तो ले जाएंगे मामा रे। तड़कै नाम तेरा आगै अर ना पाछै, फिर नू ना कहिए भाई मेरा यो काम कर दो, मेरा वो काम कर दो। भाई डट जा, सीळा करके खा ले, मतना इनकी फंटोइया में आवे तू। मैं आच्छी तरियां जाणू सूं के करूं हूं और के ना करूं हूं, समझ गया? तड़कै समझ में आओगी थारे या बात जब या जा लेगी, सोखे दिन आवे जब के। डट जा, डट जा, घणा मतना उछले, आसमान में थूकड़ा मुंह पै पड़्या करे, बता दी है। यो थोड़ा है बेरा इसने। बाबू, हम कोन चाहते तू नू करे, अर ना हम तेरे तै कहंदे। अर एक बात याद राखिए, जो तू आज करण लाग रहा ना, पछतावा। तड़कै ने ये सुख के दिन तू ही देखिए। और इसने तो मैं ले जाऊंगा, जै नहीं कुत्ते आले ढोबरे में टूक खावे, तो मेरे तै कह दिए, नरसिंह तू उस दिन कह था, वो सही कह था। चल, मरण दे, आप ले जा, तू क्यों रोवे है? इस ढाल के मन जो के अरे, लोंदा पटकी इसने तो ठा ले जा। तू चाट लिया ही ना है। ए बेबे, मत पूछो ए, इस काम ने तो मेरा 2 दिन तक घणा बुरा हाल कर दिया। मैंने तो कदे अपने बाबू के घरां भी काम ना करूँगा। हाय, मेरे कानी देख ले ने, ये पार्सल के लत्ते खोल खोल छक ली। नू सोचूं थी उसकी गेला घूमण जाऊंगी या बूढ़ली संभाल देगी सारा काम। 2 दिन हो गए, दिखदी भी कोनी, कित मरगी। तो देख्या चिड़ियाघर, डांगरां ने कुण संभालेगा, हैं? पैर का पतलून चाल पड़ेगी, मेरा सिम रहा सारा। आज लग डांगरा का गए कोन देख्या, मन्ने तो खोलण की तो बहुत दूर की बात। ये पूरे नुआइए तूने। हाय बेबे, सारा कमरा कती खिंडा पड़्या सै, संगवाण ने जमा भी जी ना करता। ए देखिए, ए बेबे, यो गोसा मुंह करके मेरे कानी देखण की जरूरत नहीं है। मेरा तो जोड़ां का दर्द देखो ना खत्म हो रहा, मेरे पे नहीं होगा कोई काम। और मेरे ते तो जमा भी आस मत ना ला लिए, मेरे पे मेरा कमरा कोना संगवाया जांदा। बड़ा भुंडा मुंह। देखिए मेरे लतड़े काल के पड़े हैं, संगवाए ना जा रहे। आए बेबे, एक बात बताओ, थम दोनों जणी मेरे सिर पे क्यों चढ़ रही सो? अरे बाबू ने बजाई सै माड़ तै, तो सारा काम बाबू करेगा, मैं क्यों करूंगी? कह तो या साची रही है, इस डैण तै के ना भीतर लम जबान डटती कोन्या। इसने के जरूरत थी हाथ ठाण की, उससे गाल दुपड़ करण की? बता। और जब घर के आए तो इतना फालतू बोलण की, इसकी तो घर तक गई है वा लुगाई। और इसकी वजह तै हमने काम करना पड़ रहा है। सारे नाश की जड़ यो है। यो ही करेगा। यो बिघन का बीज बो रहा है। कोई नहीं, काम इससे पे करवाओ। ओए बात ना, जब एक काम कर, जितने कपड़े हैं मैले काढ ले, मैं बर्तन काढ के ले आऊं रसोई में। चल तू। आज यो ही गया। मैं अपना कमरा खोल के आऊं हूँ, सारा संगवाऊंगा और सफाई करेगा। ये हरिया का करवा दो पहला, कमरा खोल का है या। ले बेटे, ले तेरी थोड़ी धोआ मांजी कर दूं। बाबू। डरे के बेटी। हो गया तो थारा यो काम। एक काम करो, ल्यो। बहुत घणा आज तो रोटी टूक का घणा ही काम हो गया। ये बर्तन धो दे बाबू, मेरे तो कति आसी कोनी। ले बाबू, मैं तो जमा मर गई, हाथ पां के एक अलमारी में जचा दियो और धो के। और ये बाबू धो के ने, प्रेस करके ने, और मेरी अलमारी में जचा दियो है। कमरा बहुत गंदा हो रहा है, बड़न का भी जी ना करता, साफ कर दिए। थोड़ा तावळ करिए बाबू। तीनों बेटी आज देख किसा मजाक करण की जी में आई है। ए बेटी, बहू हम और ससुरा के बीच में मजाक ना रे, ल्यो, ले जाओ, ठा ले जाओ। मजाक ना करते हम, सीरियसली कहा हाँ। और मजाक तो तन्ने म्हारी गेला कर रखा है, वा बूढ़ली भेज दी। और इसका बड़ा मजाक और क्या होगा? तले मत ना जरा, वो मुंह दे देगा इसमें। हाय बेटी, किसी बात करण लाग रही हो आज? थारे के हो गया? तुम एकदम तै बदली बदली ही लागो हो। बाबू, आज नहीं तो तड़कै, काम तो तमने ही करना है। फिर आज तै शुरू कर दियो ना, क्यों दुखी कर रहे हो हमने? और ऊं भी दो दिन हो गए, म्हारे पै ना काम होता अर ना रहता, बीच में अटके रहा हाँ। ते बेटी, थारे पै ना होता का मतलब के सै? तम ना करोगी तो यो काम कुण करेगा ई घर का? मैं करूंगा बेटी, किसी बात करने लाग रही हो? लो पकड़ो। हाँ बाबू, तू ही करेगा। और सुणे, काम ना होया पाए ना, तो बाहर का रास्ता देख लिए अपना। चलो। न्यू ना कहिए अक मेरे गेल यो क्या करया। ए बेटी, ए, अरे बनवारी, यो के चक्कर सै भाई, ये तो हवा ए बदली बदली लागी। अरे भाई, बाहर चला गया, अर तो तेरी तो अड़ोस पड़ोस में किसे साले गेल्या बणती भी कोन्या भाई, तन्ने तो कित्ते सहारा कोन्या भाई। घर में रहना है तो इनका काम भी करना पड़ेगा। भाई, अब भाई, मन्ने सारी बात थारे ती खोल के बता दी रे, रामायण की तरियां कह दी सारी, फेर भी तम न्यू कहण लाग रहे हो, हम के करां? हाँ भाई, तम नहीं समझाओगे तो कुण समझावेगा उन्हें? बाबू समझाया था, पर तेरा मानना जब ना, जब तो तेरा अक्ल थी कोनी, अगले बापड़े जा होए जान हुए। ना, ना, जिब तो तन्ने माँ के पंजे कोन लागण दिए, हैं? गाम की कौन सी कूण छोड़ी तन्ने, तन्ने सारा पीटी वा। अरे तो फेर थारी ए खातर तो मरया, थारी ए खातर तो मन्ने सब काम करया। भाई, मन्ने इसका यो ए सिला मिलना था, या ए सजा मिलनी थी के जो छतरी थारे ऊपर सदा छां करे गई, तमने उससे की पाख पाड़ बगाई राज। जिसकी छाया करनी थी ना बाबू, उसकी छाया तो हमने करी ए कोनी। के गलती थी माँ की? या दुर्गति जो थारी हो रही है ना, अपने लखणी हो रही है, भुगतो ही। हाँ, ठीक सै भाई, कोई बात ना, तमने जो करनी थी, वा तमने कर दी, लेकिन थारे ती वा तो मन्ने या उम्मीद कोना थी। हाँ, किसे माड़े टाइम के ऊपर तम मेरा न्यू हाथ छोड़ दोगे, साथ छोड़ दोगे। हाँ भाई, अरे मैं किसा माणस सूं, अर देख ले किसा हो गया, न्यू छाती ताण के चाल्या करता मैं। उम्मीद तो हमने भी कोनी थी बाबू, फेर तो हमने अच्छी करी। बेटा, के अच्छी करी और इस तै अच्छी और के होगी मेरी गेल्या? एक बात बताओ ना, जिब तो तमने सर पर बिठा ली तीनों जणी, ठीक, जिब तो बहुआं की मेर में सड़ी गए, इब तो सेध देंगी, ठीक है। अर तमने घणा ही दुखावै ना, तो एक काम कर लो, घर का काम हम कर लेंगे, तू नौकरी पे चल्या जाया कर, 40,000 मैं कमाऊँ हूँ, 40 यो और 40 यो, जै इतने रुपये कमाण की हिम्मत राखदा हो ना बाबू, तो भला ए पैंडा छुड़वा ले इस काम तै। भाई, तम जाणो सो, मैं गूठा टेक सूं, मैं बाहर जाके नौकरी क्यूकर कर ल्यूं? अरे मेरे यार, मैं तलवार चलावणिया छतरी था, तमने सलवार सुखावणिया छतरी बना के धर दिया। कोई हद होया करे मेरे यार, कुण समझेगा, तम ना समझोगे तो? ना बाबू, तन्ने जब कोन देखी, मामा न्यू कहता, ले जाओ, इसने ले जाओ, मन्ने कोन जरूरत है। इब तलवार नहीं, सलवार ए सुखा तू। हमने तो भतेरी मेर लेण की कोशिश करी बाबू, पर तू समझा ए ना। हेलो, भेजूं। नहीं, न्यू बता ना, क्या हो गया? घरां बोला बाबू, जाओ। हाँ, इब एक काम कर बाबू, जो घर ना काम बच रहा है ना, उन्हें संभाल ले, नहीं वे फिर तन्ने संभालेंगी। ठीक सै भाई, जाऊँ, जाणा पड़ेगा। हाँ, जाणा पड़ेगा। जिसी करेगा बाबू, उसी भरेगा। मैं कहण तो लाग रहा नरसिंह, वा मेरी भूल थी, मन्ने माफ कर दे। तू तो मन्ने समझे सै, हाण दीवाणा सै, तेरे ती मन्ने फोन न्यू ए करया है, हाँ, तू बात ने संभाल लेगा। अच्छा, आज तो नरसिंह दिख गया। उस दिन कित जा रहा था? तेरे थोड़े हाथ पां जोड़े थे। अरे बसा ले ढूंढ ने, बसा ले, के बिगाड़या है इसने तेरा? फिर ना, जित्ते तने इसकी खाल तारनी थी ना। नरसिंह, मैं झूठ ना बोलता। उस टाइम का मेरा घमंड जो था ना, वो मेरा अभिमान, वो भी साचा था। अर इस टाइम मेरी आंख्यां का यो पाणी, अर यो मेरा पछतावा, यो भी साचा सै। मन्ने नहीं बेरा था, इसे भी दिन काटने पड़ जाया करे सै माणस ने। चार दिन मैं इसे नहीं काट सकता, और उसने मेरी गेला 24 साल, 24 साल तो वा इसे इसे दिन देखती आण लाग रही है। मेरे समझ में आ गई उसने के नहीं सह्या अर के नहीं उसने ओट्या होगा। तो रिश्तेदार, तन्ने एक बात बताऊं, जुआनी पहर में चाहे घरआली साथ द्यो और चाहे ना द्यो, आदमी का बुढ़ापा में ए बेरा पाटे है, जीवन साथी का उरे ए बेरा पाटे कि हाँ, सच्चा जीवन साथी यो है। फिर तन्ने उसकी कदे कदर ए कोन्या समझी, भूल जा उसने ही। इतने जीवेगी वा, इतने उरे रहेगी। तेरे बरगे माणस की या दुर्गति होणी चाहिए जो तेरी हो रही है। अरे नहीं नरसिंह, भगवान की खातर इतना बुरा और इतना बड्डा बोल ना बोले। पहले ना बखत ने मेरी कड़ पे मार गेर राखी है, ऊपर ते तेरी ये बात मन्ने कति तोड़न लाग रही है। अर सही कहा है, सही कहा भाई। भाई, ब्याह का मतलब तो होए बुढ़ापा सै, जवानी के तो खेल होया करे सै, कोई कितने भी टाइम काट लेगा, वो उस बिना और वा उस बिना। लेकिन भाई, बुढ़ापे में मेरे ये समझ में आ गई। तो बड़े बूढ़े भाई गलत ना कहा करते। स्याप लिकड़ जा, लाठी मारे जा। सही। टाइम लिकड़्या पाछे किमे ना आया करे, इब तो गया वो टाइम, भूल जा इब उसने। अच्छा, एक बार मैं तेरे ते मिलणा चाहूँ, तेरे ते फेट कर, मैं तेरे आगे हाथ जोड़, तेरे पाँव पकड़ के मैं पाछली सारी गलतियां की माफी मांग लूंगा, पर लेकिन तू मन्ने माफ कर दे एक बार, मेरा यो ना यो घर से मार दे उल्टा ना तो। मेरे पायां में गंगा कोन्या बहंदी, अपणा किते मंदिर टोह ले। अरे नरसिंह, हेलो। हे भगवान, नीता के आगे जाण की हिम्मत कोन्या, अर उनके घर में ही मन्ने बड़ण कौन देगा? तो तू है देख परमात्मा, तू है सहारा सै। जै तन्ने लागता हो कि मैं मेरी खातिर तन्ने करणा चाहिए, तो सिर्फ इतणी सी कर दे। मेरी नीता ने मेरे धोरै उल्टी ल्या, मेरी नीता ने।